रिपोर्ट शान अली शेख मेहड़ पुलिस जे ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवाई शुरू करे ॾिनी आहे। मेहड़ जे 8 खां वधीक थाणनि मेहड़ AB सेक्शन फरीदाबाद थड़े राधण शाह गोदड़ो पुलिस जे वॾनि अटालनि सां DSP मेहड़ मोहम्मद यूनिस रोदनानी SHO फरीदाबाद SHO मेहड़ पुलिस अटाला साण करे ॻोठ गरकण भरिसां नाथ वारे इलाइक़े में छापो हयो, जंहिं दौरान ॾोहारियुनि ऐं पुलिस जे विच में सख़्त फायरिंग जे ॾे वठि थी। पुलिस मूजिबि फायरिंग जे ॾे वठि जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि बदनाम ज़माना रूपोश ॾोहारी अब्दुल ख़ालिक जेसर ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे। ॿिया ॾोहारी ॾेढ में भॼी विया आहिनि। DSP मेहड़ यूनिस रोदनानी ॿुधायो त अब्दुल ख़ालिक जेसर हिकु ख़तरनाक ॾोहारी संगीन केसनि में मुलविस हो, जंहिं पुलिस खे ॾिसंदे फायरिंग शुरू कई, जेको ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करे वरितो आहे। हुन चयो त ॾोहारियुनि जो पीछो जारी आहे। न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़ मेहड़।